जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत दिन से मोर वीडियो नहीं आत रहिसे, तो ओकर रीज़न ये रहिसे कि मोर चैनल ला कोई हैक कर ले रहिसे। अउ पता नहीं, मतलब मोर इतना ज़्यादा फॉलोअर्स भी नहीं हो, इतना ज़्यादा एक्टिव भी नहीं रहा मैं, हाँ, फिर भी से मोर चैनल ला कोई हैक कर ले रहिसे संगवारी हो, त ओकर बर थोड़ा समय लगिसे, एकर वजह से मोर वीडियो नहीं आत रहिसे। तो संगवारी हो, अभी हमन कहीं जाने वाला हन, तो व्लॉग वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, देख सकथो, हमर मन साथ जाए बर अभी ये मन आ गे हे, सूर्यांश। सूर्यांश, कहाँ जा रहा है? अउ ये मन बैठे हे, हमन बैठे हन। बहुत खुश हे सूर्यांश, आए ट्रेन में जात हो गई। पर दाई हा आज तक ट्रेन में नहीं बैठ रही, फर्स्ट टाइम बैठे हे। अउ ओकर लइका हा अतना छोटे में बैठ गे। सेकंड टाइम, चौथा बार हे। जेल हॉस्पिटल में लाखा के नहीं आए थे। अउ संगवारी हो, पता है पहली कइसे बोले हा कि ना, मालगाड़ी ट्रेन समझत रहिसे, मालेच गाड़ी में बैठो कहीं दौड़त रहिसे। कुछ भी बेटा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन भानुप्रतापपुर। अउ अभी जाथन हमन दीदी के घर, कुछ कार्यक्रम रखे हे दीदी हा। तो चलो घर में मिलथों आप मन ला मैं हा। डर गए एकदम। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन। एती ये भी बैठे हे। कहाँ हस? भानुप्रतापपुर। घूमे बर? घूमे ला। बहुत दूर नहीं जा सकेन त यहीं आ गेन। देखो ये कैसे देख रहा है, कैसे देख रहा है। हमर भांचा के अन्नप्राशन हे आज। देखो कितना, रिशु, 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 रिशु। कैसे हंस रहा है, देखो तो। और ये देखो यहाँ पास ये बहुत मस्ती करत हे। देख ना कैसे हंसत हे, देखबे ना। रिशु, रिशु, रिशु। भोगलू। अउ लेकिन अंशु जैसे हंसथे, अउ ह सेम अंशु जैसे। हाँ, अंशु जैसे। गोल टाइप के बनाए हैं। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पास दोनों मामा लगे हुए हैं अपन भांजा के कार्यक्रम में, दे फुग्गा फुलाए बर। अउ एती अंशु, हाय बोल अंशु। अउ यहाँ दे भैया, देखथन कौन सबसे ज्यादा फुला सकथे फुग्गा। इतना तो मैं फुला, मैं। ओ, सफेद झूठ। अच्छा, तुमन एती फुलत का? अच्छा, एती हया मोर पति ज्यादा फुलो हे, लेकिन वाकई में। अच्छा, ए बेचारा अपन एक अनुसार फुलोथे जी। पर्सनालिटी के अनुसार। तो संगवारी हो, यहाँ पे फुग्गा उग्गा फूलत हे और अभी हमन किचन में हन। एक हवा निकल गे। और एती खाना बनत हे संगवारी हो, देख सकथो आप मन हा यहाँ बस ब्यूटीफुल सी भाभी। मटर पनीर और का सब्जी बनत हे भाभी? टमाटर चटनी। टमाटर चटनी और दाल बन गे हे संगवारी हो। यहाँ पास पनीर पूरा तलत हे, मटर पनीर के पूरा तैयारी हो चुके हे, देख सकथो आप मन हा। यहाँ पास पूरा पीस के रख चुके हे, बस अभी हमन ला बनाना बाकी हे। तो हमन अभी बनात हन, अउ दो ठोक में तलात हे पनीर। ताकि संगवारी हो, हमन दीदी घर आए, जैसे कि आप मन वीडियो में देखत हो। और अभी यहाँ पास खाना बनत हे। और यहाँ पास हमन सब कोई पूड़ी बनाए के तैयारी करत हन, शाम को गरम गरम बनाबो करके अभी बनात हन। छोटू भैया, देखो, दीदी की बात ना मान के कैसे बनात हे। हाँ, पूरा एक खाना नहीं खा रहे थे। देख, मोर माँ के तक आती है। तो संगवारी हो, यहाँ पास हमर भांचा रिशु के अन्नप्राशन के कार्यक्रम रखे गे हेवे और यहाँ पास हमन पूरा सब सामान रख दे हन। बस खीर ला बस खिराही, लेकिन यहाँ पास सजाए बर चॉकलेट वॉकलेट भी रख दे हन और यहाँ पास छोटे से डेकोरेशन करे हन हमन हा। तो यहाँ पास शाम हो गे हे, अउ हमन सब कोई तैयार भी हो गे रहे हन। और यहाँ पास अन्नप्राशन के कार्यक्रम स्टार्ट हो गे हे। यहाँ पास छोटे से केक भी लाहे, लास्ट में कटवाएंगे ओला। यहाँ पास रिशु के दादा दादी हा ओकर सबसे पहली पूजा करत हे, अउ ओला खिलाही, मतलब ओकर मुँह जुठारही खीर खिला के। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो संग। ए, खा दिया, खा दिया। खिला ना, खिला ना। पूरा अंदर डाल ना। खा, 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 खा। पूरा इसे। हाँ, इसे बंद कर। हाँ। रिशु, देखो मामी मामा। अन्न प्रसन्न हो जाए। रिशु, रिशु। रिशु देखो। पहली बार कुछ अलग छाल मिली थे, गाना करत हे। सामने में डालो, सामने में डालो आप। खा रहा है, खा रहा है। खिलाने नहीं आ रहा, इसीलिए नहीं खा रहा है वो। एक्सपीरियंस नहीं है ना, डर नहीं लगता कि क्या मुंह में लग हो जाएगा? खाओ रिशु, खाओ, खाओ, खाओ। ऐसे नहीं खिलाते हैं। आज तो पैसे गए हैं। तो पकड़ के रखो। चल बाबू, दुआ मांग। वीडियो नहीं कर, वीडियो नहीं। ये देख बेटा, देख, ए, इधर देख। तो यहाँ पास दीदी के सब कोई फ्रेंड मन भी एक एक करके रिशु के अन्नप्राशन करिस हे। पुलिस विभाग के हरे बहुत झन दीदी के फ्रेंड और बाकी झन आजू बाजू में रथे, ओमन भी आए रहिस हे। और यहाँ पास रिशु ला एमन हा क्यूट से पायल पहने। और एकदम अलग टाइप का है ये पायल। पता चलेगा ना, कहाँ भी जाएगा तो पता चल जाएगा ना बाबू। अब थोड़ा सा बड़ा होगा ना, तो भी चलने की देरी है। हाँ, अब चलने की देरी है बस। आपके लिए नहीं है, बेटे के लिए है। बेटा के लिए बोल नहीं पाएगा तो ना। वो हमारे दिमाग में बोल दिया। बताऊंगी ना, बड़ा होता ना, बड़ा होगा तब बोलवाऊंगी। Thank you. खाओ। ये देख लीजिए, ये पायल पहना है। ए बेटा, सोना। मम्मा। ए, रितु, रितु, इधर देखो। ए। चलो, जल्दी, जल्दी, जल्दी। ये। अरे बेटा। नहीं खाएंगे। अरे यार, अखिलेश से तो ऐसे खात ना, पापा है करके। देख, और से नहीं, ऐसे खा तो कर। ले बेटा, मम्मा से खाएगा। ए, रिश, मम्मा से, ले पकड़ बेटा, हाँ, ऐसे ले। हाथ को ऐसे मेरा पकड़ो। हाँ, चल। पकड़। ए, नहीं। छोड़ ना। नहीं खाया। खाया, खाया, खाया। अरे, खाया क्या? खा लिया मैं, बिना पीता खा लिया मैं। फिर ठंडा है ना? चलो, केक को काटते हैं। ए, ले छोना, ऐसे करो बेटा। इधर देखिए, इधर में देखिए। ए, मेरे सोनू। Happy birthday to you. Happy birthday, Rishu. Happy birthday, आप हम सभी को करते हैं ना। हैप्पी, क्या बोलते हैं? मतलब केक ज्यादा टेस्टी है ना बेटा? चल, खिलाओ, खिलाओ। तो संगवारी हो, यहाँ पास जतना झन भी मेहमान आ रहिस, सब कोई खाना खावत हे। बहुत झन खा डले रहिस हे, दीदी के सहेली मन लास्ट में खइस हवे, काबर कि ये मन ला कांकेर से आ रहिस तो कांकेर जाना रहिस हे। अउ दीदी मन पहली कांकेर में रहत रहिस हे और अभी भानुप्रतापपुर में रथे, तो ये मन ला जाना रहिस हे वापस, एकर वजह से ये मन थोड़ा से जल्दी करत रहिस हे। देखो, देखो, इधर देखो। तो संगवारी हो, अभी पूरा कार्यक्रम हो गए, अभी 9 बजे थे, तो हमन अभी खाना खाथन। देख सकते हो आप मन, मैं मोबाइल में देखे हूँ। अभी सब कोई बैठे हुए देख सकते हो, दीदी और ये दीदी मन भी बैठे हैं। तो हमन सब कोई ला खाना वाना खिला के घर वर भेज के खाना खाथन। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद मिलथन आप मन ला। कुछ कहो या। तो संगवारी हो, आज हमर भांचा के अन्नप्राशन रहिसे, तो आप मन सब कोई हमर भांचा ला आशीर्वाद देना। और तो आज के मोर ब्लॉग वीडियो यहीं तक रहिसे। अगर अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और कमेंट कर देना संगवारी हो अपन संगवारी मन साथ। तो मिलथों अपन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।